ऑफिस जाण हारू हिनोन करण ने जेहो, जेड़े घरआळी बोली, थे बेटी ने राखो, हूँ पेला हिनोन कर लूँ, एन हिनोनिये में जा परीन पाई खागी। नमस्कार, रोम रोम, हूँ थोरो देसी पत्रकार, देसी देख, बिगर ब्रेक। ओ थोने जको वीडियो दिये, ओ वीडियो है बाड़मेर के हेंगों मोटूड़े सफाकोने की मुर्दा कोटड़ी को, एन आज बाड़मेर के ग्रामीण थाना क्षेत्र के मो एक महिला हिनोनिये के मो ही पाई खान रोम कर दीनो, एन बीहूं पछे आ ग्रामीण थाने आली पुलिस ई जिग्या मौके माथे पूगी है, एन बिंगी लाश ने ला परीन मोटूड़े सफाकोने की मोर्चरी के मो रखाई है। तो महिला कुण ही, पूरो मामलो कित गो है, तो हूँ थाने बता दूं के बाड़मेर के जको बिजली आलो महकमो है, बी महकमे के मो एक मनराज मीणा करन के ज्यूं टेक्नीशियन लागुड़ा है, एन बे आपके घरआली के हाथे एन डेढ़ एक बर की बेटी है, बे तीन ही सरकारी क्वार्टर के मो बे त ग्रामीण थाने के कानले पाए ही बिजली विभाग की पूरी के ज्यूं ऊर्जा नगर कॉलोनी है, बी जिग्या रहे हा। एन आज हाकड़े पोर गई धणी लुगाई के ज्यूं नाश्तो करन घर के मोई बैठा, एन बीहूं पछे 10 एक बजे हूँ थोड़ोक पहला धणी कह्यो, हमें हूँ हिनोन कर परो अन ऑफिस जूं परो। एन ज्यों ही हिनोन करने जेहो तो बिंगे घरआली है बण कह्यो, जके के नाम संगीता है, कह्यो के थे बेटी ने राख दो, पहला हूँ हिनोन कर लूँ, पछे बेटी रहे कोनी, इन कारणे मैं हूँ हिनोन ही को करीजे नी। तो बो आपके बेटी ने रमाण ढूक गयो, एन घरआली संगीता हिनोन करने हिनोनिये में गी, एन घणी देर पासी आई कोनी, कई जे हेलो कियो तो कोई जवाब दीनो कोनी, एन बीहूं पछे हिनोनिये में देखियो तो बा तो लटके ही पड़ी। एन दरवाजो खोलन बोलाई हाथों हाथ ई जिग्या मोटूड़े सफाकोने में ला परीन भर्ती कराई, तो डॉक्टरे जांच कीवी, जिन कह्यो के भाई बात तो बीत गई। एन बीहूं पछे ग्रामीण थाने आली पुलिस ने समाचार कियो, जना ए ग्रामीण थाने का अधिकारी है सवाई सिंह जी, बे ही दौड़न ई जिग्या मौके माथे आया हा, अन बीने पूछ्यो, जन बण आ पूरी बात बताई के इयो हो गयो, अन बीहूं पछे बिंगे के ज्यूं घरआली जकी पाई खान रोम कर दीनो, जना बिंग धणी गे के ज्यूं एकदम तबीयत खराब हो गई। पछे आड़ पाड़ जका बिजली घर आला कर्मचारी हा, बे ई मोर्चरी धको बिन झाल अन बाड़मेर के मोटूड़े सफाकोने में ले जान भर्ती करायो, एन दवाई टिकड़ी एन इंजेक्शन अन हुइयो दराई ही। एन लारे पछे ए ग्रामीण थाने आली पुलिस है, बिंगे पीरियो ने फोन करन समाचार कियो के भाई एड़ी बात होगी है, तो बे पीरिया ही बी जगह रवाना होया है। एन मनराज सवाई माधोपुर को रहण आलो है। एन चार एक बर पहला इत बिजली आले महकमे मो टेक्नीशियन के पद माथे नौकरी लागी। एन इयो बतावे है कि भाई 2.5, 2.75 साल पहला ही ब्याह होयो हो। एन डेढ़ एक बर की छोटी बेटी ही, पण आज ठा कोनी एकदम कई होयो, अन कहणो पाड़ो ही होंगो के भाई हाकड़ो तो दोई ही नाश्तो कियो, जना तो हैंग राजी खुशी यार, पछे एकदम ठा कोनी कई होयो, अन कई भगवान जाणे, एन हिनोन करने गी, हिनोनिये के मोई पाई खा लीनी। तो हमें ई पूरे मामले में पीरिया आई, एन बे पीरिया जकी रिपोर्ट दे, बी रिपोर्ट माथे पुलिस कार्रवाई करन, पोस्टमार्टम करान लाश है, बा घरआलों ने दे, एन थे ई वीडियो में देख लो कि आज आ एड़ी खोटी बात होगी।